जी तंजीम सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका साना शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडाणी के खानदान की माली सहायता लाइ 18 लाख रुपया ॾियण SNS ॿारनि जी तालीम जो ख़र्च भरण जो ऐलान किया आहे। शहीद सहाफ़ी नसरुल्ला गडाणी के खानदान की भरपूर माली सहायता जो ऐलान कंदे चयो आहे त शहीद सहाफ़ी के चइनी ॿारनि जो प्राइमरी खां यूनिवर्सिटी ताईं तालीम जो ख़र्च साना भरींदे उन सां गॾोगॾु SNS खानदान की माली सहायता लाइ 18 लाख रुपया ॾिना वेंदा, जंहिंमें केस वेहण लाइ 5 लाख रुपया शामिल आहिनि। साना के सदर डॉक्टर मकबूल हालेपोटे, जनरल सेक्रेटरी मुश्ताक राजपर, इंफॉर्मेशन सेक्रेटरी इफ्तिखार मेमण गॾियल बयान में चयो आहे त साना के मानायतन मेंबरनि तरफ़ा शहीद सहाफ़ी की घरवारी चइनी ॿारनि लाइ 2 कमरनि के घर की तामीर लाइ 10 लाख रुपया, एक साल लाइ माहवार ख़र्च तौर 20,000 ऐं केस वेहण लाइ खानदान के माली मदद तौर 5 लाख रुपया ॾिना पिया वञनि। साना के बयान में वधीक चयो वियो आहे त शहीद सहाफ़ी की जिदोजहद के अॻिते वधाइण लाइ 28 जून ते कैनेडा में साना जे थींदड़ कन्वेंशन में भोतारनि ख़िलाफ़ एक ख़ासि सेशन रखियो वियो आहे, जंहिंमें शहीद नसरुल्ला जी अमर ख़ासि मुक़रर हूंदी ऐं शहीद के भेटा पेश कई वेंदी। साना के सदर मकबूल हालेपोटे जो चवणु आहे त मुद्दे ख़ाज भोतार के राज मुआशरे के मफलूज करे छॾियो आहे। नाज़िम जोखियो, जान मोहम्मद महर, प्रोफेसर अजमल सावंत खां पोइ सहाफ़ी नसरुल्ला गडाणी जो क़त्ल इन मुद्दे ख़ाज जे भोतार के निज़ामे जो तसलसल आहे। हुन चयो त सिंध जे सियासी क़ुवतुनि ऐं समाजी तंज़ीमुनि खे भोतार के राज ऐं SNS पुठ भराई कंदड़नि ख़िलाफ़ जिदोजहद करण जी सख़्त ज़रूरत आहे।